हव, लटे बटे 1 बजे मुखारी चबाथे ददा। कइसे? हव, बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे ल सके। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बहिनी बड़े बहिनी ल कहाथे, रमेसरी। कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा बना। ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबोन कहाथे, फेर काकरो जांगर नी चलत ददा। लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तुलसी, है नी? हव, तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, ए सुकरू। कथे, काय वो? एक तारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया। कथे, ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत, रोगहा कहाँ उपास ही। लेकिन कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करत हे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम कृष्ण के जनम होत हे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुंहरे पुण्य प्रताप से कइसनो रहय बपरी मन, ठेठरी खाय, खुरमी खाय, कतरा ल खाय, है नी? लेकिन उपास ल पूरा करथे अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म भगवान के अवतार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। सुंदर पार्वती मैया रोए लगे, रावण ओल महल ल धर के रेंगत हे। पार्वती आराधना करे लगे भगवान नारायण के। तग, है नी? श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, विकांक्षी बरिहा, हाँ, बोडरी दादर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, टाइगर जल छत्री, हाँ, हमर शेरू इकर ओर से 10 रुपये द्रव्य दान, शांति बाई रायपुर से 50 रुपया, उषा पल्लवी सतहा से 51 रुपया, दिगेश ठाकुर नरतोरी से 100 रुपये द्रव्य दान, हाँ, हुसान माता शांति धीवर लखनपुर से, रुखसंद जलछत्री और गंगा जलछत्री इकर मन के ओर से 40 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेगत रहे रावण त भगवान नारायण के आराधना करे लगे। भगवान नारायण, हाँ, नारद ल भेजे लगे, नारद जा पार्वती ला रावण लंका लेग जाही, अगर लंका लेग गे त रावण के मरना दुर्लभ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया कर दे, रावण बड़ा ज्ञानी, जानत हे आदि शक्ति, अउ एकर कृपा आशीर्वाद हो गे त दुनिया म मोला कोनो मारे नहीं सके। शिव जी घलोक लेगे के प्रयास करिस ओहा, दे तोर तो चेला हूँ महाराज, मोला शिवलिंग दे देते त ऊंचे पूजा करते। रात दिन वहां लंका ले कैलाश अवई मोर, है नी, समय अब्बड़, हाँ, लगथे महाराज, दया करते। कथे, "ए ले शिवलिंग लेग जा, लेकिन एला मढ़ाबे मत कोनो कर, डायरेक्ट लेगबे त लेग जा।" धर के गीस, लघु शंका लागी ते मढ़ा पारिस हो, अउ माढ़ी ते ओकर बबा नी उठाए सकिस। शिव जी नी लेगे सकिस, त पार्वती लेगत हे बहाना से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद ल कथे, "जा तिही ओला मुक्ता दे।" तब नारद ओती ल आथे, तिर रावण चले जाथे, है नी? नारद ल देखिस त प्रणाम करिस रावण हा, "प्रणाम।" "हाँ देव ऋषि महाराज।" "कहो रावण, कहाँ से आत हो?" "वहाँ कथा पढ़े ल गे रहेंव ना गा।" "कहाँ?" "शंकर जी घर।" "का होइस जी?" कथे, "ई महल के उद्घाटन।" "हमला त नी बलाइस।" कथे, "दुई दुआ रिहिन हे बस, मैं अउ जजमान जजमानी।" "तैं महल ल कहाँ लेगत हस?" कथे, "दक्षिणा म शिव जी ब्राह्मण दक्षिणा म महल ल दे दिस, अउ भुर्ची दक्षिणा म पार्वती ल दे दिस किहिस गा।" नारद ह कथे, "लबरा गतर के, अपन के घर वाली कोनो भुर्ची दक्षिणा दी?" "वाह, दे हे गा, गांठ जोर रही तेल हेरे हे।" कथे, "वो नकली पार्वती होही किहिस वा।" नारद जेकर बाद रद नहीं होय, तेला नारद कथे। "वो नकली पार्वती होही, तेला सुंदरी पार्वती ही गा।" बा, इही बांचे के तरीका हे दाई, असली अउ नकली। त असली पार्वती अउ नकली म का अंतर हे कथे ना, रावण उसने किहिस नी, तब नारद कथे, बस अब गेर में उतर गे अजरहा, मरबे किहिस वा। अउ नकली पार्वती होही, एके ठन तो पार्वती असली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। असली अउ नकली पार्वती म का अंतर हे महाराज? असली पार्वती होही ना रावण, त कहर कहर महर महर महकत होही, जिकर होही तेकरा। जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। ए माता मन के जगह इसने रथे। अउ नकली होही का त नाक दे नी जाय, भक ले बस सही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, देख लेथों ददा, खोलिस गा, पार्वती ल तो, हाँ, रस्ता मिल गे, अतका दुर्गंध भर दिस उहाँ, खोलिस कपाट ल नी, भक ले बस सही ददा, चल, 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 बस सोना तोला लेके कइसे करों। पार्वती उतर गे भतका डहर, रावण कथे, अच्छा बताय महाराज, ये बसौना लेगते त मंदोदरी गारी देतिस मोला। भले भुर्ची दक्षिणा ठगिस ते ठगिस, ये महल तो मोला मिलिस। रावण ओ महल ल धरे हे अउ लंका चले लग गे। पार्वती नारद कर रोए लग गे, नारद, मैं शिव जी बिना नी रह सकों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा, भोला बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। भोला बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। भोले बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। भोले बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। भोले बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। भोले बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोइस रही नारद करा। हाँ, माता मन अब्बड़ रोथे गा, धर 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 धर। अउ गा गा के रोही नहीं ते छोकरा झलोक रोता। उंकर मन कर झार रोही ततका जुआन। ता अब्बड़ धर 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 रोही गा गा के। ए टिपेच में रथे आंसू हुकाथे। इही कहिते पलल ले बांधा फूट जाही। हमर सो खर्रा पर गे ददा, हाँ, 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 कभी तभो नहीं निकले आंसू। हाँ, माता मन के टिपेच में। हव। उद्दे तीजा जाथे तिहां रो देथे। ऐ का बाय नोनी कथे। परन दिन आहूं दीदी, कइसे बने बने रथो या काला भका भक मारथे ते। ऊंचे मारथे तीजा गे हे तिहां। ये टिपेच में रथे आंसू। त आंखी ले आंसू बहथे त कहां जाथे वो? मुंह म आथे धुन कट्टा तरिया म काट देथे। मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ल बतात हंव। सुख के आंसू सीधा अउ दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे वो। हमन ल चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। पार्वती रोत हे, शिव जी कर मिलाए बर लेगे नारद ह, संत ह मिलाए के काम करथे। ले चल, आघू म नारद, पाछू में पार्वती मैया शिव जी के दरबार चले जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी समाधि में बइठे हे, माला जाप करत हे, नारद पहुंच गे। हर हर महादेव कथे, आव, आव नारद। आंखी मूंदे हे, हाथ ल टांग दिस गा। पार्वती ल कथे, सुत जावो तरी में किस ओ। डंडा सरन सुते हे, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो। कथे, आंखी ल तो उघार, आंख मूंदा गा तर के। बट ले आंखी ल उघार के देखथे, पार्वती, ये कोन ए? कथे, कोनो होय, ते आशीर्वाद दे हस, खुश रहो, तोर मनोकामना पूर्ण हो कहिके उठ वो किस, उठिस ते देखिस ते पार्वती, या मैं तोल दान दे डारे हंव। कथे, तोर काम ल ते करे, वो दान देवइया अउ भेज दिस, चल निकल किस। तब कहां जाही बिचारी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा गर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। कइसे? ये तोरे बर शादी हो हे, अउ ते दान दे अच्छा करे, लेकिन वो दाने देवइया नी राखी, तब कइसे करबे? भेज दिस, तोर सन रही महाराज। का करे? पार्वती चरण में गिर गे, मालिक, आज ले मैं घर कुरिया बना दे कहिके नी कहंव वो। ते जइसने राखबे तइसने रबो हम। फेर देख ले, सोच विचार ले। ते बड़े घर के बेटी अस, कइसे? राजमहल में रहे के आदत हे, अउ मैं खोर्रा भतका वतका वाला हंव मैं। ये बर रुख के खाल्हे म रबे, त मोर सन रह। कथे, मालिक, आज ले मोर मन में तृष्णा मत हो, केवल भगवत कथा अउ तोर चरण कमल में मोर सेवा। में लगे रहा, अउ कोई प्रकार के तृष्णा मत हो। अइसे कहिके शिव जी ला आशीर्वाद मांगे हे, तब पार्वती ला आशीर्वाद दिस शिव जी, देख, मोर संग रहना हे त कोई चीज के आसक्ति मत हो, जीवन में कोई प्रकार के आशा तृष्णा मत घेरे, तब मोर संग रहि सकथे। मैं परम त्यागी हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज तक शिव जी सही कोनो गिरस्ती नहीं होइन, न ओकर असन कोनो बैरागी नहीं होइन, न पार्वती असन कोनो सती नहीं होइन। कइसे? ये बात हे ददा, तब वो शिव जी अउ पार्वती मन अजर अमर होहे। काबर? कोई चीज के आसे नहीं हे, वो त्याग करे हे, परम त्यागी। अउ जे त्याग करथे उही जीथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन मोह म फंसे हन, एकरे सेती मरत हन। मोह सकल व्याधिन कर मूला। ए दे ल खा देतेंव का, ए दे ल लुका देतेंव का, ए दे ल बना डार, हाँ, उच में मर गेन हमन। अउ शिव जी ल कोई प्रकार के, हाँ, चीज के जरूरते नहीं हे। हाँ, ते कहीं लान दे, हाँ, बने हे, जा, तोरे जय हो जाए। राख ल चुपर दे, डारा पाना ल लान दे, कोई कीमत के चीज ल रखथे वह? जे निसार हे, दुनिया बर बेकार हे, तेला हमर कर लान ददा, बिछी ल कोनो सुहाथन? पल पलक झलक तो रे, दोकहा कहाँ लाए हे, लोग लइका ल मार दिही कहत। बाहरी म बाहर के वो चूल्हा म झलक देथे। कइसे? सांप निकल गे त 50 ठन लौठी, मार, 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 पेरा नार रे भूंजबो, उद्दे जलेबी बना देथे ओला, भूंज भुंजा के। भूत परेत काकरो घर धर डारी तेला कोनो सुहाथे? अच्छा करे बड़े दई 20 साल में आहे रेहरा कहिके। हाँ, मिर्चा ल गुंगवाए एकर आँखी म प्याज ल आन तो रे कहत। बइगा गुनिया ल बलही, चमड़ा के जूता खोजत रथे। जे दुनिया तिरस्कार करथे, तेल शिव जी अपनाथे। कोनो लेसा जथे चिता के राख, तेल कोनो छीथे? नी छीए। लेकिन शिव जी कथे, "लान, मोर ऊपर चढ़ा दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया तिरस्कार करथे, तेल शिव जी अपनाथे। एकरे सेती अजर अमर हे। हव, हमन जे चीज अच्छा हे, तेला छोड़त हन, अउ जे हा, है नी, जीव काल हे, जंजाल हे, तेला अपनात हन। एकरे सेती हमन मरत हन, वो महाकाल बन गे, हमन हा कंकाल बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में सार्थक का हे? राम के नाम। अउ राम के नाम लेथे, उही अजर अमर होथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन के वो नवजात शिशु, कन्या हो चाहे, है नी, पुत्र हो, ओकर जीवन में राम के आशीर्वाद हो, शिव जइसे अविरल भक्ति हो, जीवन में पार्वती असन श्रद्धावान हो, तब वो अजर अमर होही अउ जीवन में सार्थकता ल प्राप्त करही। ये भाव से कथा ल आप मन के बीच में रखे। तो बड़ा धन्यवाद हमर जलछत्री परिवार ला, छट्ठी के उपलक्ष्य में भगवत कथा का आयोजन रखे रहिन हे। तो समस्त जलछत्री परिवार से निवेदन हे, आ जाएं, आरती के तैयारी कर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चलो आरती के जलात ले ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। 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 हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। वाम अंग में जानकी माई। चंवर डुलावत भरत भाई। चंवर डुलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में कुमार ठाकुर के ओर से 50 रुपये द्रव्य दान, पूर्णिमा मंजू बरिहा गांजर से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो चलो आ जाओ, जलछत्री परिवार से निवेदन, आरती जला लो। शांति बाई माता के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो बड़ा धन्यवाद हे गांजर के समस्त श्रोता समाज ला, जो आप मन देर रात तक कथा श्रवण करत हो। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। आजकल बेटी बेटा मन अपन दई ददा के नी सुने, है नी? अउ तुमन हमन ला सुने बर बइठे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन ला सुने बर बइठे हो, है नी? आजकल दई ददा के नी सुने लइका मन ला, जात रे, अइसे कर देबे कर, तेह दिमाग खराब मत कर वो, मैं नी जात रहा, है नी? लेकिन कृपा हे भगवान के, जे अतका देर रात तक अतका ठंडा म हमन ला सुने बर बइठे हो, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो एक भजन और, आरती जला लो भैया, आ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, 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 एक भजन गात हन बाबा। मेरे घर आना सांवरिया, तोहे जाने न दूंगी। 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 जाने ना दूंगी, तोहे जाने ना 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 दूंगी। माखन मिश्री खिलाऊंगी, तोहे जाने न दूंगी। माखन मिश्री खिलाऊंगी, तोहे जाने न दूंगी। मेरे घर आओगे तो माखन खिलाऊंगी। मेरे घर आओगे तो माखन खिलाऊंगी। माखन खिलाऊंगी, मिश्री खिलाऊंगी। माखन खिलाऊंगी, मिश्री खिलाऊंगी। मेरे घर आओगे तो माखन खिलाऊंगी। मेरे घर आओगे तो माखन खिलाऊंगी। माखन खिलाऊंगी, मिश्री खिलाऊंगी। माखन खिलाऊंगी, मिश्री खिलाऊंगी। और पीने को दूंगी दुधिया, तोहे जाने न दूंगी। पीने को दूंगी मैं दुधिया, तोहे जाने न दूंगी। मेरे घर आना सांवरिया, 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 तोहे जाने न दूंगी। मेरे घर आओगे तो बिस्तर लगाऊंगी। मेरे घर आओगे तो बिस्तर लगाऊंगी। बिस्तर लगाऊंगी, तकिया लगाऊंगी। बिस्तर लगाऊंगी, तकिया लगाऊंगी। ओढ़न को दूंगी चदरिया, तोहे जाने न दूंगी। ओढ़न को दूंगी चदरिया, तोहे जाने न दूंगी। मेरे घर आना सांवरिया, तोहे जाने न दूंगी। मेरे घर आना सांवरिया, तोहे जाने न दूंगी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, तो आ जाओ, आपो मन खड़े हो जाओ आरती में, सब लोग खड़े होना। हाँ, भगवान के चरण कमल में टाइगर शेरू लाली लाली, हाँ, भगवान के चरण कमल में 11 रुपये द्रव्य दान अर्पण करे हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, निखिल और अनुराग की ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। गीतांश ठाकुर के तरफ से 20 रुपया, बोलो उनकी जीवन भक्ति की जय। करें भगत हो आरती सिया रघुवर की। चल करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 चरण विराजत सुत हे अंजनी। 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 आरती श्री भोले जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। लइका ला तुमन रोवहू झन हो। डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। कहाँ हे ओकर दादी मन? गुड्डू के दादी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। गुड्डू के दादी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के दादी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के दादी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मही पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मही पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। अउ नानी मन कहाँ हे? नानी मन हवे, आहे। नोनी के नानी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के नानी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। गुड्डू के नानी आहे, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। गुड्डू के नानी आहे, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मही पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मही पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। हाँ, मम्मी पापा बनाओ। गुड्डू के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। गुड्डू के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मही पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मही पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। बुआ मन कहाँ हे? नोनी के बुआ आहे, काजर आंजे बर जी, पाउडर लगाए बर। नोनी के बुआ आहे, काजर आंजे बर जी, पाउडर लगाए बर। गुड्डू के बुआ आहे, काजर आंजे बर जी, पाउडर लगाए बर। गुड्डू के बुआ आहे, काजर आंजे बर जी, पाउडर लगाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मही पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मही पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। चाचा मन, मामा मन आ जाव। नोनी के मामा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मामा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के चाचा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी, तुमन मही पीला। लइका ला खेलाहू जी, तुमन मही पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जनम लिए रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। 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 बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। पुर नर नारी जी मंगल गावे। पुर नर नारी जी मंगल गावे। मंगल गावे हो, मंगल गावे। मंगल गावे हो, मंगल गावे। नाचे ताता थैया, जनकपुर बाजे बधैया। नाचे ताता थैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। जनम लिए रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। जनम लिए कन्हैया, नंद घर बाजे बधैया। जनम लिए कन्हैया के नंद घर बाजे बधैया। जनम लिए कन्हैया के नंद घर बाजे बधैया। जनम लिए कन्हैया के नंद घर बाजे बधैया। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। कांजर पावन धाम की जय। संत समाज की जय। आयोजनकर्ताओं की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। श्री रामचरितमानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधि हीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव।